बेटा, न्यारी वार ती बाट देखी मन्ने तेरी अड्डे पे, कित रह गया था? बुआ, के करूं, ये गाम में 2 महीने पाछे ना सरपंची का इलेक्शन है, और मैं न्यू सोचूं इबकै फार्म भर दूं। तन्ने क्याहें का ज्ञान भी सै? बुआ, ज्ञान मन्ने सारा सै। देख, मेरे बाबूजी आया करदा जी, बाबू के जो काम होया करदे ना, कागज कुगज आले, वो सारे मैं करवाया करदा। और ऊपर तो मैं पढ़्या लिख्या सूं, आज का युवा हूँ, मन्ने बेरा भी है के के समस्या है गाम में, उनका समाधान सुथरी ढाल कर भी सकूं हूँ। और रहण दे, जब तक किम्मे ना होवे, खामखा रुपया व्यर्थ मत करिए खामखा में। टेंशन ना ले बुआ तू, उठ गया ना तो बण के दिखाऊंगा। ए बेटी, कसूता ए चैन हो सै, न्याल कर दी तन्ने तो। मैं न्यू कहूँ थी, देखण दुनिया का के जाण गेड़ा रह्या सै। के हो गया माँ? ओ राम स्वरूप कोनी सै? हाँ। इब सरपंची की आग लाग रही सै। दुनिया का एक महीना हो गया दारू छोड़ राखी सै। अक मैं तो सरपंच बनूंगा। हाय माँ, वो इंसान तो उठते दारू गेल मुंह धोया करता, वो सरपंची में उठ गया। नालियां में पड़्या रह्या करदा। उठेगा, तैयारी करण लाग रह्या करड़ी। तैयारी के माँ, फौज में भर्ती होगा वो। तैयारी भी के होया करे, जो इंसान भला होगा, दुनिया की सेवा करदा होगा, उसने तो कोई कोनी नाटे, सारे वोट फिर उसे ने देंगे। मेरा से मगेर मगई जी मिला था। मन्ने कहा था, "भाभी राम राम।" मैं बोली, "राम राम।" तेरी दो बे, के बात, क्यूकर राजी हो रह्या सै? देख भाभी, आपां दारू दूरू तै हो लिए दूर। अच्छा। और इब आपां सरपंच बणांगे। और देखे, ध्यान राखिए वोट वाट देण का। मैं बोली, चिंता ना करे, मेरी सारी भायली सै ना, सब नै कह दूंगी, अर म्हारा भी जा वोट सै ना, तेरे दे द्यांगे। ए माँ, तू भी किसके मुंह लागै थी? उसतै बात करणी के जरूरी थी? तन्ने बेरा कोनी किसा क भला सै वो। ए बेटी, के मुंह लागू थी? राह में मिल गया, अर गाम का आदमी राम राम श्याम श्याम कर ले, तो तन्ने बेरा ए सै बड़ी लुगाई सूं, कर ली राम राम। अर आपां कौन से वोट दी बैठे सां, मैं तो उसकी चालगी गरम पाणी करके दिए। ताता पाणी तो माँ मैं करके ला दूंगी, पर उससे तेरे किमे आराम ना होवे, शहद ला के दूंगी अर वो खा लिए। ए बेबे, वो ल्या दिए, न्यू सै, ये बूढ़े हाड हो रहे सैं, किमे यार ठंड पड़े सै, खांसी जुकाम किमे न किमे होया ही रहे सै। तो मौसम भी कितनी जल्दी बदलण लाग रहा है, न्यू तो देख ले माँ। भाभी, राम राम। ओ, राम राम, आज। हाँ। ठीक सै? और जमा ठीक सूं, बैठ जा। तेरी सुणा। राम राम बेटा। कुण बा राजी सै? बैठ जा। राजी सै, जमा बढ़िया। और मैं तन्ने देख के घणी राजी होगी। और न्यू कहा करे, नणद तो भगवान घर में आया करे सै, हैं? और राजी तो मैं होगी, मेरी छोटी नणद आएगी। अच्छा। और? फोन भी ना करती बैरण, इसा के हो रहा सै? मन्ने के फोन करणे आवे सै, तन्ने बेरा सै, मन्ने। बुआ, फोन करां भी तो थारा, वो फोन मिले भी तो कोनी, बेरा नी के कर राख्या, नेटवर्क कवरेज एरिया तै बाहर बताई जा है। अच्छा, बताऊं, घरां नै कोना नेटवर्क आता, बेरा ना के हो रहा आजकल। तो तमने वो बाहर प्लाट ले राख्या, उड़ै बणा ल्यो घर, कम से कम रेंज तो आ जाएगी। तो क्या है, मैं रुपया चाहिए होया करे भाई, रुपया कित तै ल्यावां इतना? ओहो, थारे भी रुपया की कमी सै तो ले, द्यो दाल नै पाणी भाई। तो माँ क्यों टोकण लाग रही है? बढ़िया बात सै, वो घर भी अपणा ए है, 2 रुपये फालतू हैं तो अच्छी बात सै, अपणे काम आवैंगे। देखिए, कदे न कदे चाणचक देसी कोठी बणा के न्यू कह गया, "आ जाओ रे, आज मुहूर्त सै।" मैं न्यू कहूं, तेरी मुंह की करणी साची हो। बेरा सै मन्ने तो तम दोनों चालबाज सो, इसा ए नणद हो, इसी ए तू। अर वो भी माँ, प्लाट लिया जिद के अपणे तै बताई थी। सही कह सै। सरप्राइज दिया था। ए बागा तो बुआ, एक काम करिए, सब्जी रोटी बणाओ ने, जिब भी आड़ै फोन कर दिए, हाँ भाई सब्जी काटण लाग रही, सब्जी बणाऊंगी, आटा छाण राख्या, इब आटा लगाऊंगी, है ना? सही बात कहो सै भाई, या सै मेरी सपोर्ट में और कोई नहीं है। सारे तेरी सपोर्ट में सां, सुणा दे, ये डटै तो गी ना आई हुई। और डटूंगी, भतेरे दिन में आई सूं। बस तो फिर के आट सै। मैं चाय बणा ल्याऊं माँ एक बार, हैं, तम करो बात। बहू गरम गरम बणावेगी, अर आपां बैठ के सोड़ मर ठाठ तै खावांगे, हलवा कदे किम्मे। हे भाभी, इसी बात क्यों कहवै सै? अगली भी बिराणी जाई सै, हैं? के उसनै जाडा ना लागता होगा? थोड़ा सा काम डगवा दूंगी मैं भी, मेरा के हो रहा सै? डगवा देगी, वा तो ठीक सै, पर इसे काल कसना सै काम का, भाज भाज करे सै बइयां सी। सही सै, फिर करे है तो काम। हाँ। अरे, कह्या करे, चाम का के प्यारा, काम का प्यारा होया करे। यही तो बात सै, काम कुम की ना कुहाओ, भला घर की सै। और फिर इसकी माँ का फोन आइए जा सै, न्यू कहेगी किमे काम कुम ना हो ना तो सिखा दिया करो, बाळक सही, लाड प्यार मैं राखूं सूं मैं तो इसनै। ये बात भी सही सै। और मैं तो न्यू कहूं, मैं तो घणे दिनां में आई सूं, इब रहूंगी आराम तै, देखूंगी किस तरियां काम करे सै। और तन्ने तो वा फुल्ली भी याद करे थी, तेरी भाभी वा बुढ़ड़ी। ओहो, वा पिछली बार न्यू कहवै थी, जब मैं आ री थी, जब न्यू ली आइए एक बै, मैं तो जाणा ही भूल गई थी उधर। हाँ, वा एक सूट धर भी सै, एक पैंट बुरशट धर रही सै, अर वा सकरात पै कहती, बोला, यो दूंगी, यो दूंगी, फिर तेरा लिकाड़ ना होया। अर वा तो तन्नै बेरा सै, छोरी छारियां के मामला में, धर्म पुन्न में बहुत ध्यान राखै सै। ए, सही सै भाभी, मैं तो न्यू कहूँ, नीत गेल्या बरकत होया करे घर में, जै नीत बढ़िया होगी तो बरकत अपने आप पे आप चली जाएगी, बेरा ना पाटै कित तै धन आवै सै अर कित तै ना। बेरा कोनी। मेरे फूफा नै भी ले आंदी तू। अरे उसनै भी घणा ए काम सै खेत क्यार का, न्यू कहवै था मैं करके ना काम कुम फिर तन्नै लेण आ जाऊंगा, मखा ठीक सै। तो हम तो न्यू कह थे, हमने बोल्या सीरी राख राख्या है। राख तो राख्या है, पर अगले के धोरै बैठणा पड़ै सै जब काम होवै सै पूरा। अरे ठीक सै, तेरा फूफा ना आया, जब वो आवै तो दो ही दिन छोड़, चाल चाल करे। ये और के? डट तो जाएगी। सर पे खड़्या रहवै, हाँ। बतलाण भी ना पावै। सही कह सै। हाँ। उसका टेढ़ा काम। जा बेटा, तू चा ल्या दे, वा बहू और किमे काम कर लेगी, किमे पकौड़े सकौड़े तलवा दे गैल लाग के। इसका भी जंग लाग गया, कदे भी पड़ सकै यो भी। के करण लाग रही सरपंचनी? सरपंचनी? और? किसनै बोला है? तन्नै बोलूं, जब मैं सरपंच बन जाऊंगा तो तू के कुहावैगी सरपंचनी नै? कौन सरपंच? के बात, निंदा में हो के? अरे निंदा में कोनी। तो? मैं चोटी भर के दिखाऊं। ओ! लग गया? मैं तो जागू हूँ। फिर? हम ही सुत्ते हो। बेरा ना कौन सा सपना देखण लाग रहे हो भी दिन में? सपना कोनी देखदा। तो? हकीकत बताऊं, सरपंची के फार्म भरण लाग रहा हूँ मैं। हैं? हाँ, इस जबाड़ नै खोलै मत ना, माखी घुस जाएगी। थम ही सरपंच के फार्म क्यां तै भरो हो? क्यां तै? सरपंची आच्छी ना लागदी तन्नै? ना, आच्छी तो है, पर थाम ही इबे इस उम्र में? उम्र के, भतेरी उम्र है। बूढ़े बाढ़े होया करे ना, वे करया करे ये काम, उन पाछे लाग्या करे। जवान टाबर ना बण्या करे सरपंच। अरे सरपंच। जवान टाबर बणेगा जदे तो गाम का विकास होगा, बूढ़्यां नै इतना ज्ञान कोनी होंदा। मेरी बात सुनो, वो कह्या करे ना, करे भलाई मिले बुराई। दूसरा का भला करोगे अर वा बात सै, भला हो गया तो खुद का नाम और बुरा हो गया तो अपना नाम। ऊं भी देखे बुराई सर बंधै है। मेरी मानै ना छोड़ इन टंटां नै, अपणे जुकर जिंदगी चाल रही है, नुए ठीक सै। यो काम उनके गेल होया करे जो बुरा करया करे। अर बावली, तन्नै बेरा है। थम भी, वो तो अगले की किस्मत है ना कि एक भला होगा कि उसके गेल बुरा होगा। अर किस्मत का कोई भरोसा ना होया करे, कद मा कद धोखा दे जा। तो किस्मत आजमा के तो देख ले एक बार। आज मत आजमाओ, हाथ जोड़ूं, मत आजमाओ। ठीक सै, क्यों बट्टा लगवाण लाग रही हो? इतने साल हो गए, गाम में इज्जत इज्जत बण रही है। और वो थारे सरपंच के चक्कर में ना हाय हाय लाग जाएगी। न्यू कहेंगे, हाँ, इनका छोरा बणा था सरपंच, इसनै कर दिए न्याले हम तो। बणन तो दे, तन्नै अपणे लोग पे कम तै कम भरोसा तो होणा चाहिए कि तू बढ़िया काम करेगा, गाम का विकास करेगा। तू ही नाटण लाग रही है। थम ही तो घर नै पाओगे नहीं, सरपंच बण गए तो बाहर भीतर रह जाओगे। लुगाई आवेंगी वो मेरे गेल घुलेंगे, आदमी आवेंगे वो मन्नै बोलेंगे, है ना, फिर घर नै रहेगी मैं सुणन खातर। अरे इतनी भड़क मत ना लेवै तू, या भड़क ले लेगी तो तू माड़ी हो रही है, और कौन सा गम खा रहा है तन्नै? ठीक सै, थम इतनी कहो ना तो भर दियो सरपंची के फार्म। भर दिए के भरोगे? भर देंगे। अच्छा, भरोगे ना? हाँ। एक बार और सोच लियो, ठंडा दिमाग सोच लियो, और क्या करना, तावळ का काम शैतान का होया करे। एक बात बता, तन्नै मेरे ऊपर भरोसा है? भरोसा तो मन्नै खुद तै भी ज्यादा है। फिर तन्नै न्यू बेरा, तेरा आदमी अगर कोई काम करेगा तो वो अच्छे खातर ही करेगा, गलत तो आज तक करया ही नहीं, फिर भी तू यार मेरी बात तो सुनो, मेरी बात तो सुनो, मन्नै बेरा है कि हाँ, तम कदे कोई गलत काम नहीं करते, किसी की आत्मा नहीं दुखांदे, और तम कती साफ मन तै हेल्प करया करो, लेकिन वो न्यू तो नहीं बेरा नै कि अगला बंदा उसनै मतलब क्यूकर सोचण लाग रहा है, उस गेल गलत होगा कि सही होगा। आपां तो अपनी ओर तै सही करां हां, लेकिन जो गलत होगा उसका जिम्मेवार फिर कौन होगा? गलत रहे तो आपां रहे, मानो या बात तो। या बात तो मानूं, जब आदमी का आप आच्छा होगा ना, तो उसनै सब आच्छे दिखेंगे। अपने विचार सही रखो, बस मैं तो या कहना चाहूँ। घर नै बात कर लियो। कर लूंगा घर नै बात। न्यू था बस, बाबू था, जिब बाबू गेला काम करवा दिया करदा, मेंबर आला वो, तो थोड़ा ज्ञान तो हो रहा, कागज कार्रवाई गेला करवाया करदा, तो यो आला फार्म और भरवा दूं, सही सै गाम राम में नाम हो जाएगा, वार्ड में तो बण्या ही करदे, वा तो अपणे हाथ में थी। मेरी एक बात और सुन लो, भगवान ना करे तम हारो, लेकिन जब जीत भी गए ना, तो सबका भला ही करना है, ठीक है ना? कदे भुलाणा नहीं आणा चाहिए। अरे कोन्या हो यार। सही में। चलो ठीक सै, तो मैंने इतनी अच्छी बात सोची है ना, थारे खातर हलवा बना दूं मैं। हलवा तो बना देगी, इतनी बात सुना दी, हलवा खुआओगी। सही बताऊं, मन्नै ना बहुत वो करया था, मैं नीचे तै आया ऊपर, मैं एकदम तै इसतै बताऊंगा या खुश हो जाएगी, उल्टा तू मेरे ऊपर सर पर चढ़ गई यार। मैं गुस्सा कोनी होंदी ना, मैं थारे सिर पर चढ़दी, मैं थमनै राह सिर की बात कहूँ। अर ऊं भी एक पत्नी अपने पति का भला खातर नै वो सारी बात कह्या करे जो उसका काम आया करे। अच्छा। ठीक है, मतलब फिर सारा ज्ञान मैं तेरे पे ले लूंगा, आगे जो भी काम करूंगा ना, तो पूछ के करूंगा, ठीक है? हाँ, पूछ के करना पड़ेगा। मेरे साथ थारी जिंदगी है, और जब मैं थामी ने गलत गाइड करन लाग गई, तो थारी जिंदगी क्यूकर चलेगी? मेरे भरोसे तो हो थामी। ठीक है, फिर मैं तने एक बात कहूँ, यो फार्म भरवाए पाछे नू है, गांव में थोड़ा हांडना फिरना पड़ेगा, तो आदमी आदमी है, तो मैं कह दूंगा, थोड़ा तू हाथ जोड़ के यार वोट मांग आओगी ना, थोड़ा बढ़िया लगेगा। ठीक सै, थम ज्यूकर कहोगे ना, मैं नुए कर लूंगी। ठीक। चलो इब तले आ जाओ, हलवा बनाऊं थारे खातर, चलो आ जाओ। और तेरा देवर तो इब एक नौकरी भी लाग जाएगा, फार्म तो भर राखे सै, पर देखो आगे राम की मर्जी। ए बुआ, तने बेरा है ना, आज का टाइम में कंपटीशन कितना चल रहा है। मान ले 5000 वैकेंसी लिकड़ेंगी और कितने लाख बालकां ने फार्म भर राखे हुए, तो कित कित के के करें? या तो टेंशन खा है, कदे रह जा, हमने तो रपिये भी भर राखे सै चोखे। क्या है बुआ, फिर यो काम करना के जरूरी था? कल ने किसे ने कहण जोगी भी ना रहवांगे, रपियां पाणी फिर गया तो। 12 लाख रुपये दे राखे सै, के करूँ, तेरा फूफा ना मान्या, मैं तो भतेरी नाटी थी, अक रपिये मन्ने देवे, रपियां में थोड़ी ना बालक नौकरी लाग्या करे, अपने हुनर तै लाग्या करे, पर समझ्या ही कोन्या। हाय बुआ, 12 लाख के छोटी रकम सै है? कहंदी कुहांदी कोठी गड़ जा, तीन प्लाट लिए जाऊं उसमें। आराम तै, मैं तो कहूँ मौज हो जा प्लाटां की। ठीक, सारां ने एक एक करके बना लेवे और किराए पर चढ़ा दे, कितना किराया आवे। साल में एक घर भर है बुआ। एक बात और बुआ, म्हारा तो घर का आग ये लगा देंगे। नू कह है, सरपंची में उठूंगा। सरपंची में? हाँ। इन्हें क्या है, ज्ञान भी सै? सारी बात तो मैंने कह ली, अगला तो नू कहे सरपंची के फार्म भरूंगा तो भरूंगा और जीतूं भी गा। इतना ओवर कॉन्फिडेंस हो रहा है इसके अंदर तो। बताऊं, गाम में तो कै जने उठेंगे सरपंची में, हैं? उनके आगे के लागेगा यो बच्ची सा, इमा अक्ल कोन्या। बुआ, मन्ने खुद ने शर्म आवे कि ये देखिए, वे तो 19 साल तो इनकी उम्र होई सै, हैं, और फिर ये नू कहे सरपंची के फार्म भरूंगा। बूढ़े बडेरे होया करें ना, वो लागते सुथरे लाग्या करें। या तो सही, मैं तन्ने कहूँ, खामखा में जो रुपये जोड़ रही सै ना, या मेरी भाभी जितने भी रुपये जोड़ रही है, अपनी पेंशन पुंशन की जितने भी, सारे लवा बैठेगा और सिर करवा देगा वे न्यारे। या तो सही बुआ, दिखण लाग रही आंखां आगे, पर के करां, अपना काम समझाणा है। समझे तो ठीक सै, और ना समझे तो के बुआ, हाँ माँ तो राखणी पड़ेगी। वाए बात सै, घर ना कलह माचे, दुनिया तमाशा देखे, और फिर नुकसान हो वो न्यारा। सही कहवै सै तू, कलह तो ना अच्छी लागती घर में, खामखा में रोज राड़ बाजे। हाँ, वहाँ मिला ले बेबे, और तो के करेगी? पड़ोसी नू कहेंगे फिर, इसी बहू आई थी, 24 घंटे इनकी तो लड़ाई ही खत्म होण में नहीं आंदी। वो सारी बात फिर मेरे ऊपर गेरेंगे। ना, तू क्यां तै भूंडी बने, जो करे करण दे, तेरे के गोज तै जांगे, आपे देखेंगे। ए बुआ, भूंडे मुंह तो मेरे ही होणे हैं। कल नू कह देंगे, चल इसमें तो दिमाग कोन्या था, और तू इतनी शाणी रही, तने के समझाया ना जा था इसते। ना, सही कहवै सै, तेरे भी जी नशा के सै, नून पड़े तो कुआ, नून पड़े तो जीरा, कित जावे? समझ तै बाहर बात सै बुआ, बस वाए है कि आज का कट गया, कल का भी कट जाएगा। हाँ में हाँ और ना में ना, जब न्यारी चालूंगी तो फिर नू कह देंगे, के बात इस घर में ब्याही आ रही है, भाज के बड़ रही है तू। सही कह सै, ये मेरे भाभी, नू बता, मेरी भाभी तेरे गैल ठीक रहवै सै कि ना रहती? माँ तो बेचारी ठीक सै, माँ तो किमे कहंदी ए कोनी, पर ये है ना, ये अपनी मनमानी करी जा। यो कोनी बाकस में आवे, किसे के बाकस में कोनी आवे, शुरू तै नू सही सा यो। तो बुआ थामी समझा के देख लियो, थारी मान ज्या तो। समझाऊं क्यों ना की, तेरे फूफा तै बात करूंगी मैं, सब देखूंगी क्यों ना समझेगा। हाँ, फूफा तै बात कर लियो। और मन्ने सुनी है कि उन तै डरे भी है और दबे भी है, जे किमे शर्म मान ले तो। और आपने बेरा है ना, सरपंची में कितना रुपया लाग जा है, दारू ले, बीड़ी, सिगरेट, रुपया, नू करके तो जीतता है आदमी। और जितने रुपये लगा दे, जब आदमी नहीं जीतता, तो फिर वो जिंदे जी मर जाए आदमी, इतना तो कर्जा सिर हो लेगा। क्यों किसे दारू प्याणी, क्यों किसे बीड़ी प्याणी, अपने ढंग से रह लियो, दो टाइम की टूक बढ़िया मिल रही है, अपना खा क्यों ना पढ़ लेता यो? ठीक कहो बुआ, पर या बात इनका समझ में ना आवे। और देख, मैं भी देख थारा घर की ये टेंशन लेकर बैठ गई। मैं ना थारा खातर किमे बढ़िया चीज बना के ले आऊं। के बनाओगी तू? पास्ता बना ल्यूं मैं, पास्ता खा लियो, जाडा भी हो रहा है मीठा मीठा और स्वाद लागेगा वो। सही कहवै सै। अरे ले, मेरी भाभी ने बोल दे, बाहर बैठी सै, थोड़ी बार मेरे गैल बतला लेगी। इबे बोल दी बुआ। एकली बैठी फिर मैं। ए, अच्छा दादी ठीक सै? हे भगवान, बता, सही है, बेरा ले आई मैं भी। राम राम बुआ। राम राम बेटा। कद आ गई तू? मैं तो काल की आ रही सूं। अच्छा, नीना कित घूम आई? नीना नी, दादी फुल्ला नी सै। हाँ। बीमार हो रही सै। मखा आई हुई बेरा ले जाऊं। ले भाई, हम गाम की गाम में रहो, हमने बेरा कोन लग, तन्ने बेरा लग गया, बुआ आंदी है। क्यों? मेरी भाभी ने बता दी मेरे ते, जां तो मन्ने बेरा पाट गया। सही है बुआ, बेरा लग गया, पाछे मिल के भी आणा चाहिए। हाँ भाई, सही कहवै सै। अरे अड़े इंसानियत का बेरा पाट्या करे। हाँ, या बात तो सही कह बुआ, दुख में ही माणस का बेरा लाग्या करे। या बात तो सही है भाई, इब आई हुई नू था, मिल जाऊं, फिर पाछे के बेरा कै दिन में आणा होवे, दे आऊं या मरी पावे। हाँ, अच्छा, वो मेरे फूफा के ढंग सै रे? बढ़िया सै, सब राजी खुशी सै। काम बढ़िया चल रहा है उसका? बढ़िया चल रहा है भाई। बेरा कोनी गेला वो फार्म करया था ना, सुअर फार्म। हाँ। तो एक बार तो नू कहा था, उसमें मेरे चोखी चोट लग गई। चोट तो लागी थी, पर नू सै ठीक सै, छोड़ छाड़ दिया। इब बढ़िया काम चाल रहा सै भगवान की दया तै। तो रुक के जाओगी के बुआ? भाई, आई हुई तो 15-20 दिन तो रुक के जाऊंगी। अरे, 15-20 दिन के, फिर 2 महीने रुके जा, इलेक्शन भी तो होना है। यो मेला देख के जाइए। मेला तो देख जाऊं, 15-20 दिन थोड़े सै, और फिर वही बात सै, इलेक्शन आड़े के चलेंगे, मेरा के मतलब बने सै आड़े? ओ तेरी का, बुआ तने एक बात का बेरा के, अमित काल का बालक सै, इसने कुण वोट देगा? और जब तू कहंदी हो, तो तने मैं एक राय दूं? दे दे भाई राय, के राय देगा? या भी के पूछण की बात सै, अमित बिठाणा सै के? बुआ, अमित बिठाणा कोनी, मैं तने किमे और बताणा चाहूँ, अर तू तो गलत स्टेशन पकड़ गई। ओहो, चल तो बता फिर। तन्ने बेरा के, अमित भी खड़ा रहोगा, बाकी मेन इलेक्शन तन्ने लड़ना है। मन्ने लड़ना है? अरे, मैं तन्ने बहुत स्याणा समझा करती, तू तो कतिए बावला लिकड़ गया। न्यू बता, ना तो मेरा आड़े का राशन कार्ड, ना मेरा पहचान पत्र, बता कित के इलेक्शन लड़ूंगी मैं आड़े? ओ तेरा भला हो जा, तन्ने नू बेरा बुआ, मेरे फूफा की कितनी जान पहचान है और सारे अधिकारियां ने जाणे है। 4 दिन में सारे कागज बन जाओगे। फैमिली आईडी में तो उड़े तै कटवागी, उड़े जुड़वा देंगे हल्ले। अच्छा रे, फिर आड़े तो क्यूकर लड़ूंगी मैं? वाही बात सै, फिर सारी आईडी तो मेरी बड़े की हो रही है। बुआ, तने एक बात का बेरा है? के? मुंह में जबान और गोज में रुपया होया पाछे ना सारे काम हो जाया करे। पैसा देखो और तमाशा देखो। अच्छा, या बात भी सही कहवै। फिर तो भाई सही कहवै सै तू। करूंगी मैं तेरे फूफा ते बात। दिखा, जब बात बन जा तो मैं इलेक्शन लड़ लूंगी। और भी एक बात और सै, आड़े की तो मैं छोरी रहगी, छोरी करके नरी वोट आऊंगी मेरे धोरै तो। हाँ, तन्ने बेरा के, इसी इसी सलाह ना मैं हर किसे तै ना दिया करूं। या सलाह कोई मेरे तै 5 लाख रुपए दे ना तो भी कोन दूं, तू तो मेरी घर की रहगी। तन्ने बेरा है, तू इस गांव की भाण बेटी है, अमित इलेक्शन लड़ेगा, लोगां के पां पकड़ लियो, चाहे किम्मे कर लियो, उसने वोट ना दे। और तू तो उरे छोरी रहगी, तन्ने तो लोग भाज भाज के वोट देंगे, ना किते हाथ पां जोड़न की जरूरत ना। सही कहवै सै तू, बात तो तन्ने जायज बताई सै। फिर तो नू करूं, तेरे फूफा तै आज ए बात करूं मैं। और सुने, तन्ने तो नू बेरा होगा, मेरे ताऊ की कितनी इज्जत थी गाम में। भाई, इज्जत तो थी मेरे भाई की। जब ती वो पंचायत में ना जांदा ना, फैसला कोनी होया करदा। नू कहा करदे, फलाणा ने बोल के लाओ पंचायत में, बाट देखा करदे उसकी। और इस चीज ने तू कायम रख सके। सही कहवै है। और वाही बात सै, मेरा भाई तो चाहे नू करता कि वो सरपंच बन जा, मेंबर तो था ही। आज भी रुक्का थारा गाम में, परिवार की एकता देख दिया ने। सही कहवै सै, मैं नू करूं, आज तेरे फूफा तै बात करूं और कागज तैयार करवा देगा और परिंदा आईडी में तै नाम कटवा के उरे चढ़वा देगा, आगे मैं अपने आप देख लूंगी। मार दे मौका पे चौका, मौका पड़ा है यूं तो। सही कहवै सै भाई, ले मैं चालूंगी, भाभी बाट देखती होगी रोटियां खातर, नू कहती रोटियां की टाइम ती आ लिए, मैं जा सूं भाई। ठीक सै बुआ, गौर करिए बात पर। अच्छा ठीक सै भाई। इबका बनेगी बात तो, या लड़ेगी इलेक्शन। ठहरी करती रह। माँ। हाँ बेटी। के बोलण लाग रही हो अपना आप में? ए बेबे, न्यू कहूँ सूं मखा जाडा कर दिया राम ने, बादलवाई सी कर रखी सै। जाडा तो कर दिया, गाजर पाक काढ़ लिया रे। और बेटी, सही कह सै, गरम गरम गाभ्या मड़की खा ले। 2-3 दिन का दूध खट्टा कर ल्यूं और फिर काढ़ लेंगे, स्वाद सा निकल जाएगा। ये दूध भतेरी का तो ल्या दूंगी मैं, उसका चार पांच भैंस सै, तो तेरा जी ए करे सै तो ल्या दूं, एक बाल्टी ले जाऊंगी, 10 किलो ल्याऊं, 15 किलो ल्याऊं। ना, इतना तो के ना, 10 में सिर जाएगा बस, इतना ही बहुत सै। अर माँ, एक बात और करनी थी। हाँ बेटी, बोल। वो न्यू कह थे कि सरपंची में उठूंगा। अमित? हाँ। बेटी, उसका बाप की भी यही तमन्ना थी, मेमरी में ही रह गया सारी हाण। ले, अच्छी बात सै या तो, सरपंच बन जागा तो मैं सरपंच की माँ। अर तन्नै बेरा सै, सारी हाण बैठक में होक्के बाज्या करेंगे, बड़े बडेरे माणस बैठ्या करेंगे, इज्जत बनेगी। मैं तो न्यू सोचूं थी कि तम मेरे कानी बोलोगे, तम तो उन्ने कानी होगे, ऊपर सपने भी देख लिए, होक्का बाजेगा, आदमी आवैंगे, बढ़िया है, शो बनेगी। पर माँ, भगवान ना करे, जै ये नहीं लागे अर हार गए, फिर के करोगे? ए बेटी, सुथरी सुथरी बोल, पहले ही भूंडी नहीं सोच्या करै सैं, भूंडी सोचो तो भूंडी ए बण्या करै। अर मेरा बेटा जीतेगा। जै माँ, मेरे कहण तै न्यू हो ना, ल्यो मैं तो न्यू भी कह दूंगी, जीत जाएंगे वे। देखूं जीत जाएंगे के। बोल का तो के भरोसा माँ, कद माँ का के लिकड़ जा मुंह में तै के सारी बात सच्ची हो जा है। ना बेटी, फिर भी न्यू कह्या करै, सरस्वती जी पर वो होया करै 12 घंटे, तो एक बार तो सुथरा बोलना चाहिए। तू तो सारी हाण इसी ए बात करी जा। और दूसरी बात सुन, देख, वो फुल्ला का, वो परला पान में के सरपंची ब्याह राखी सै उनकै, हैं? आए गेड़े वो सरपंच बणै सै। अच्छा ना उनका पैंडा छूट जाएगा, गाम में दादागिरी करदे हांडै थे। इब न्यू सै, जब मेरा छोरा बन जाएगा ना, हम तो कती घमंड नहीं करां, सबके साइन सुइन कर देंगे, मोहर मार मार देंगे, मैं बैठ जाया करूंगी बैठक में। या बात तो ठीक सै माँ, पर गाम के छोटा है, अक ये दो जने सरपंची में उठे हैं, के बेरा कुण कुण उठ रह्या हो। ए बेटी, फिर अपनी टक्कर कुण ले सकै सै, हैं? अर मैं हांडूंगी वोट मांगदी, सबका आगे हाथ जोड़ जोड़ के राजी बोलूंगी, तेरे सुसरे का कितना बढ़िया व्यवहार था। हाँ, अड़ै पलाट ती कह दूं के माँ चाल उड़ती, न्यू कोई गोड्डे जवाब देगे, अर आई जी वोटां की बात, हाँ, हाथ जोड़ जोड़ के वोट मांग लूंगी। ए बेटी, न्यू सै गाजर पाक काढण की कहण लाग रही, खांगी किमे तो वा आवैगी हिम्मत। हाँ, या बात तो सही कही। चलो सही है, मन्नै पहले कह दी गाजर पाक की नहीं था, तो क्यां नै दिमाग में आवै थी। ए बेटी, न्यू कहा करै, जाड्डा में तो किमे पूड़े पापड़ी बना के खाया करदे, म्हारे टेमां में तो पूड़े तार लेंदे, अर बेबे वो सुआली बना लिया करदे, मीठे चावल बना लिया करदे। तो माँ, आजकल कुण खा है मीठा इतना? पहला खा लिया करते, और जब बना भी दूंगी ना थारे कहण पर, चलो कोई बात कोनी, कोई मुंह कोन लगावै उसके, फिर वो पड़ते हांडेंगे, फिर टाबरां तै बांटने पड़े फिर वे चीज सारी। यो तो रोला हो रहा सै, जिब्बे तो आजकल क्यां में जान कोनी ना, सा गरम गरम रोटियां का, मोटी मोटियां का बना चूरमा पिचकारी और खा के बना बना के गोले गट्टा गट खा ले, ऊपर तै पी ले दूध, देही में जान आवै, तरावट आवै, तो के सै आजकल? बेरा नी माँ, थाम ए क्यूकर खा लिया करते इतना। अर मैं जब थोड़ा सा भी घी खा ल्यूं ना, चक्कर आण लाग गया, उठे ही कोनी घी, बीपी लो हो जा मेरा तो। बेटी, हम ए न्यू खा लिया करदे, सुत्ते उठदे 3 बजे चक्की नै घमोड़ण लाग गया करदे, न्यू गेहूं पीस्या करदे, हैं? अर फिर बाजरे का चून पीसदे, डांगरां खातर दलिया दलदे, बळदां खातर, अर फिर खेत में जांदे, घास के भरोटे ल्यांदे, अर 10-10 भैंसां का गोबर गेरदे, तांसळ्यां की हेल उठाया करदे, शरीर का वो होया करदा योगा। माँ, 4 बजे तो मैं भी उठूं थारे आगे, देख लो, डांगरां का भी करूं, घर का भी करूं, फिर भी नहीं उठता मेरे तै तो माँ। के उठै था बेटी, डांगरां करया, गोबर हम गेर ल्यां सां, तेरे पै गोबर की दो चौथी को उठै नै, हैं? सानी का टोकरा तेरे पै उठै नै। हाँ, दूध दाध तो काढणा सिखा दिया मन्नै, वो काढ के ल्यावै सै, भारी काढ आवै ठाणा में। बेटी, जोर का काम करै ना, शरीर में पसीना आवै, जिब खाणा पीणा हजम होया करै। कोई ना माँ, इब आगे तै है ना, मशीन में कोन पीसूं गेहूं, अर फिर न्यू पीस्या करूंगी गेहूं ना, ठीक, चक्की पे। हाँ। चक्की लगा देंगे। लत्ते भी हम तो सै ना कुआं पर जोहड़ां पर धो धो के ल्याया करते। तो यो काम कोनी हो माँ, देख, यो काम कोनी हो कि हाँ लत्ते लेके जाऊं, उड़ै कुएं पर लेके जाऊंगी, फिर उन्नै कूटूंगी, फिर धोऊंगी, फिर घर नै लाके सुखाऊंगी। हाँ, हमनै करे होड़े सैं तो ये काम है। और कुआं पर खींच खींच के ल्याया करते पानी, इब तो बिजलियां के हो गए काम है। चलो कोई ना माँ, जब तू कह है ना इतना है। चूरमा खाणा सै ना, तो सवेरे उठ के मेरे गेली खेत में चालिए अर भरोटी लाइए, और रोज चाल्या करिए। देख तू तो पाड़ पाड़ के खावेगी, भूख लागेगी। ठीक सै माँ, कल चाल पड़ूंगी मैं। जाड्डा हो गया कानिया, बड़ी रड़ गाभ्यां में, उरे ल्या दूंगी तन्नै गरम गरम रोटी, चाह के मैं खागी वो। ठीक सै भाभी, इन बातां नै छोड़, मन्नै तेरे तै एक बात करनी थी। हाँ बोल, सूट साट मंगावै सै के? ए ना, सूट साटां नै फूकै ना, बहुत घणे पड़े सैं सूट, गाभा ए काबू में ना। हाँ, इसा तो दो चार तो ल्याके दूंगी मैं भी सुथरे सुथरे। और जै न्यू कह दियो तो विष्णु बाणिए कै चली जाइए, तेरे जाड्डे के ल्यावै, तो जाड्डे के मेरे ननदोई खातर भी बढ़िया पजामा कुर्ता ले आइए। ठीक सै, वो आवेगा लेण, आपे ले आऊंगा। न्यू कहूं थी, यो अपणा अमित सरपंची लड़ै सै नै, इन्नै क्याहें का ज्ञान तो सै कोन्या भाभी, के करेगा यो लड़ कै? इसकी जगह मैं न्यू कहूं थी, मैं लड़ लूं सरपंची। किसी बात करै सै नणद, न्यू कहा करै, इब अमित का तो गाम राम सै, हैं, अर जन्मभूमि सै, अर यो लड़ेगा, अर तो जीत भी जागा, गाम राम इसका साथ भी देगा। क्यों, तमनै बेरा ए सै थारे भाई की कितनी बैठ उठ थी गाम में, अच्छी पैठ बना रखी थी। अरे उसका ही कारण इसने वोट मिल जाएंगे। अर रही तेरी बात, बेटी, भाण बुआ, ये तो अपना ठौड़ ठिकाणा अच्छी लाग्या करे सै। भाभी, मैं गलत ना कहती, मेरे भाई का भी तो एक सपना था ना, अपने घर में भी सरपंची आवे, इब चाहे किस्से की बदौलत आवे, वा तो आवेगी। मैंने कहूँ थी, गाम में मन्ने सब जाणे सै, अड़े की छोरी होगी मैं, ठीक सै, भाज भाज वोट देण आवेंगे मन्ने सारे। वा तो बात तेरी ठीक सै नणद, पर न्यू सै तेरे सासरे में लड़ लिए, अर जा आड़े तन्ने सरपंची चाहिए सै, इसे घर में चाहिए सै, तो तेरे भतीजा खातर वोट मांग के राजी हो के ना, हैं, तड़के राम का नाम लेके नर लकड़, अर देख तेरा भतीजा बन जाएगा सरपंच, बढ़िया सी सोटण करूंगी थारी, आ बैठ करूंगी अच्छी। बस हो ली, मैं तो तेरे तै सही कहूँ भाभी, गलत ना कहती, ठीक सै। अमित इबे घणा छोटा सै, उसने क्यां का ज्ञान कोन्या, के फैसले करवावेगा वो? ये वो इतना नादान ना रह रहा, घर बीत की सारी बात बतलाण लग गया, बहुत समझदार हो रहा सै। सारी तेरे आगे बतला ले के घर बीत की भी, और ही बात करे सै। सारी ये बतला रहे सै, यो ल्याणा सै, मन्ने बता दे माँ के ल्याणा सै, के ना, राशन का बिना बेरा पाट जा, मन्ने तो जिब तो उपरान होया सै, कित्ते के आवे सै, हिसाब किताब सब दिन करे सै। मैं न्यू कहूँ थी भाभी, मैं कर दूँ तेरे नणदोइये धोरे फोन, अर वो वड़े तै मेरा फैमिली आईडी में तै नाम कटवा देगा, अर आड़े चढ़वा देगा, ठीक सै? अर फिर मैं सरपंची आड़े आराम तै लड़ सकूँ सूं, मन्ने कोई नहीं रोक सकता फिर। तानिया, बावली बात नहीं करया करदे। आड़े सरपंची में मैं जम्मा राजी नहीं, अर आड़े अच्छी भी कोन लागे तू, आगी समझ में? क्यों ना अच्छी लागू भाभी? आड़े ते तो विदा होके जा रही हूँ, जन्म तो मेरा आड़े हो रहा सै। जन्म होया करे बेटियां का पीहर में, अर देख और सारे काम सासरिया में होया करे सै, ब्याह वाणी और सब किमी, अर उड़ै ठोड़ बैठी पूजा इसा काम कर ले, अर आड़े सरपंची की तेरी कोई जरूरत कोन्या। क्यों ना है जरूरत? देख भाभी, चाहे बुरा मान चाहे भला मान, मैं तो सरपंची लड़ूंगी। मेरे ऊपर के होके लड़े तो बेशक 300 लड़ ले, अर मैं तो इसमें साफ नाराज हूँ। मैं तो न्यू चाहूँ सूं अक मेरा अमित सरपंच बन जा, अर उसके खातर आपां चालां नणद भावज वोट मांगण खातर, अर गाम राम का आगे हाथ जोड़ां, अर सुण ले, पहले छोरा सरपंच बन जा, भतीजा तो तेरा ए सै। फिर क्या हो गया, घर में सरपंची तो आवे है, चाहे अमित बनता हो और चाहे मैं बनती हूँ, बात तो बरोबर ए सै। ना, ना, ये बात अच्छी कोन लागे। मैं तो भाभी लड़ूंगी सरपंची, हो रही सै। मैं तो इब्बे नणदोइये तेरे तै बात करके ना, और फैमिली में आईडी में तै काल नाम कटवा देगा और उरा चढ़वा देगा। जब सरपंची लड़ूंगी, देखिए सारे आवेंगे गाम के। मन्ने तो थारे तै भी बध के जाणे सै, क्यों मैं आड़े पली बड़ी हूँ, आड़े की गलियां में खेली खाई सूं। तो मानना कोई नहीं है। क्यों मानूंगी भाभी, ओड़ी बात करे सै तू तो। मैं तो सरपंची लड़ूंगी भाई, मन्ने सब जाणे हैं आड़े। सारे आवेंगे वोट देण खातर, हाथ जोड़ जोड़ वोट मांगूंगी उन तै, क्यों ना देवेंगे? क्यों आड़े की छोरी हूँ मैं, जानती है ना, मान भी देवे हैं मन्ने। अड्डे ती भाजे जा हैं कई तो, हाय छोरी चली जाएगी, ले मान दे के आवां, मान दे के आवां। और क्यों ना वोट देवेंगे, देवेंगे। ठीक सै, देंगे तो, ना मानना ना, तो तू ले लिए वोट, पर मेरा अमित तो लड़ाई लड़ेगा, अर इबका तो पक्का बनेगा। ए भाभी, किमे ना, इन्हें रपिये खराब करने हैं, वे ये करके बैठे जागा। तो रपिये तो तेरे भी खराब होंगे। भाभी, एड़े वोट सस्ती लड़ी जा है, एड़े तो 5-7 लाख रुपया में हो जा है। म्हारे गाम की 4000 वोट सै, कौन वोट देवेगा बता हमने? और वड़े तो कम से कम 20,000 रुपये गोज में होने चाहिए जब सरपंची लड़ी जा सै। तू ना समझे इन बातां ने। ठीक सै, मन्ने तो इन अड़े टेढ़ा का बेरा कोनी, पर मन्ने नू जरूर सुनी सै अक वोटां में दारू दूरू भी बांटे सै, तू लुगाई की जात बता कड़े बांट के आओगी? क्यों, तेरा नणदोई आ जाएगा, आपे करेगा वो सब किमे। देखिए तू। तन्ने बात कर ली? अरे मैं फोन करूंगी जब तो आवे ना आगा के वो। उन्हें बेरा सै इसने जो एक बार चीज ठान ली, वा ठान ली, करेगी या। मानना की तो सही कोन्या। फोन क्यों कोन ठा रे? हेलो। हेलो। कित बड़ रहे थे? कितनी बार होगी फोन मिलाती ने? भैंसां का सानी बेरण लाग रहा था। ओहो, इन भैंसां ने भी खून पी लिया। एक काम की बात करनी थी। के हो गया? मैं नू कहूँ थी, म्हारे गांव में सरपंची लड़न लाग रहे सै। अच्छा, अरे, अच्छा। यो मेरा भतीजा नहीं सै? हैं। अमित। हाँ। यो नू कहे, मैं उठूंगा सरपंची में। अच्छा, अमित सरपंची में उठा है? हाँ। आजकल नए नए बालक उठ तो बतेरे रहे हैं भाई। नए नए बालक उठ रहे हैं, वा बात ठीक सै, पर इसने क्यां का भी ज्ञान कोन्या, के सरपंची लड़ेगा, मानता कोन्या, रुपये खराब करण पे तुल रहा सै यो तो। अच्छा। हाँ, तो फिर ना मानता तो तेरा मेरा क्या हाथ में सै? हाथ में तो मेरे तो सै, तेरा ना सै तो। तेरे के हाथ में सै? कदे बलसर की बात भी कर लिया कर स्याणा। ले, बता दे, तेरी ए मानूं, तेरे कहे तै बाहर कित जांगा मैं। हाँ, ठीक सै, तो इब सुन, जो मेरा वड़ै फैमिली आईडी में नाम सै ना अपणी में, हाँ। वो कटवा दे, अर आड़ै लगवा दे फैमिली आईडी में नाम, अर फेर आड़ै सरपंची मैं लड़ूंगी। हैं? हैं के? तू थारे गाम जाके सरपंची लड़ेगी? और के, अपणे गाम में तन्नै बेरा है, 20 एक लाख रुपया हाथ में ना हो ना, इतना सरपंची ना लड़ी जावै। ओ बावली लुगाई, 20 लाख रुपया में सरपंची कोई को लड़न दे, अपणै तो 35-40 लाख रुपया लागदे, बताओ ही का सरपंची में। हाँ बस तो, आड़ै 5-7 लाख रुपया में सरपंची उठ जाएगी। हैं? और के? अरे मैं तन्नै 10 लाख रुपये दे दूंगा, तू सरपंच बन के दिखा दे। क्यों ना, तू दे 10 लाख रुपये, मैं तन्नै सरपंच बन के दिखाऊंगी। ले दे, तेरे कागज तड़कै सारे तैयार करवाऊंगा थारे गाम के। ठीक। एक काम करूं? हाँ। जीत तो जागी तू उड़ै? क्यों ना जीतूंगी, ओली बात करण लाग रह्या। मैं आड़े की छोरी सूं, ठीक? अर सब तै ज्यादा उठ बैठ मेरी ए सै गाम में। या बात भी सही कहा है। हाँ। आधी वोट तो तेरी छोरी करकै आ जाएंगी। और के, सरपंच तो मैं बणी बणाई सूं कती। फिर मन्नै भी आणा है के वोट मांगण ताईं? क्यों ना आवेगा, और कित जागा? हाँ, थोड़ी बटेऊ के लिहाज में फालतू वोट देंगे। हाँ, और क्यों ना देंगे। और मैं न्यू कहूँ एक काम कर ल्यूं तो। हाँ। कागज सारे बदलवा ल्यूं, थारे गाम के बनवा ल्यूं, अपनी सारी फैमिली आईडी सारे की। क्यों ना, तू एक बार सरपंची जीतण दे मन्नै, फिर देख, आड़े कोठी गाड़ के आड़े रवांगे, घर के बाहर खड़ी होगी अपणा स्कॉर्पियो, ठीक, वो में बैठांगे यार, ड्राइवर चलावेगा और के मजे। फिर तो बात सुन ले। हाँ। तड़कै मैं कागज करवा दूंगा, वो मेरा जाण का नहीं है कोर्ट में, हाँ। प्रवीण। उसने कह के सारे करवा दूंगा। ठीक सै तो न्यू करिए, काल नै 3-4 बजे की सांझ ती अपणा आ लिए कागज लेके हाथ में, देख ले स्याणा, तेरे हाथ में कागज होणे चाहिए बस। ठीक सै। तू मत चिंता करे, रुपया होए पाछे के ना हो सकता, सारे काम हो सके हैं। हाँ, बस तू कागज लिए तैयार करवा के, केले काले की हमने जरूरत कोनी आड़े। मेरी बात सुन, तड़का की तो गारंटी नहीं लेंदा। हाँ। कागजां का ऐसा काम होए रे, का दिन लाग भी जाया करे। देखे, पाछे तगाजा मत ना करिए इतना। ये तो सरपंच के 2 महीने पड़े सै। हाँ, चल ठीक सै, तो कोई ना, करवाइए, पर तू याद करके, अच्छा, एक दो दिन में करवा के यो काम। हाँ। कुण सी मेरी बेबे और ने भी बुलाऊंगा, घर ने नहीं छोड़ के आ जाऊंगा। डांगर ढोर भी सै, बालक भी सै। हाँ, ठीक सै, तो इब न्यू करूँ, जरा फोन कर ले। ठीक सै, मैं आज फोन करूंगा, संतरवा जाएगी। हाँ। एक दो महीने तो रह जाएगी, वोट वोटां ताईं, पाछे देखांगे। और के, पाछा उसका लिया दिया खूब करूंगी, बढ़िया तरियां उसने राजी करके भेजूंगी कती। न्यू सोच लेंगे, और 20,000 फालतू लाग गए थे सरपंची में। और के, our new कहूँ थी, 12 लाख रुपये अपने छोरे के नौकरी खातर भी तो भरे थे अपने, हैं? 10 लाख रुपये अपनी सरपंची के भरांगे, तो या भी एक अपने खातर एक वाह बात सै, बढ़िया ही काम सै। तू चिंता ना करे, मैं तड़का कागज करवा ल्यूं। अर तने उन आगे जिक्र कर दिया के? इबे मेरी भाभी आगे जिक्र करया था। अच्छा। अर वा नाटै थी, उसका कहण का के सै, बळे सै, बळण दे, मैं तो जलूं। चल ठीक सै, अपन सरपंची तै मतलब सै, तेरी भाभी तै के मतलब सै? हाँ, ठीक सै तै। ठीक सै तै। एक बात सै। हाँ। देखिए, गाम में काम तो के हो रहा है? देखिए, पार्क सूखा पड़या। वोट तो बतेरी होगी अपने गाम में। बुआ सरपंच, हाँ। राम राम। राम राम बेटा। ये बुआ एकली सरपंच कोन्या, तेरा फूफा भी सै। अच्छा, राम राम फूफा। अरे राम राम बेटा, राम राम। ध्यान ने कोन दिया। अच्छा। अरे, मेरी बात सुन भाई, फूफा का तो ध्यान दिए चाहे ना दिए, पर फूफा की वोट का नहीं ध्यान दे लिए। देख, तेरी बुआ सरपंच बनानी है। अरे फूफा, तू क्या न खाया, फार्म में लगवानी है हम, हाँ। अरे इसका कहण आले मेरी बुआ तो। या तो तने बढ़िया सलाह दी। अरे देख, पार्क सूखा पड़या सै, पड़या है ना? हाँ। तेरी बुआ के सूट बरगा हरया करवा दूंगा। यो तो भरोसा है थारा फूफा मन्ने। क्यों, आप पढ़े लिखे हो, समझदार हो, और फिर शहर में रहनी है, तो गाम में तो ज्यादा एडवांस पाया करें। अरे हम तो न्यू मान ले, तेरे गाम ने शहर बना देंगे, चिंता ना करे। और के, बस इब तू वोटां की तैयारी कर, जो तेरे दोस्त दास्त है, जितने भी है, उठणी है, बैठणी है, तेरे घर के रह गए थोड़े, 5-7 दिन रह गए, जी जान ला दे बस। फूफा, तन्नू बेरा के, मेरी बुआ की कितनी इज्जत सै गाम में, अड्डा ऊपर का जा थी गैलरी पर, दो तीन तो इन्नत भाज भाज के आए दुकानां में, तो एक छोरी डट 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 भाज भाज, कोई 100 का देवे, कोई 50 का। अरे इब तो तू देखिए वोटां में, अरे, ऐसा पट्टेगा। वोटां का तो तोड़ा पाट रहा है, उन सी गली में जाओ, को घर में नाट दे तो कोनी, सब न्यू कहा है, हाँ भाई, जीतांगे, हाँ भाई, जीतोगे। पर एक बात बताऊं फूफा, थोड़ा बजट चोखा कर ले। बजट तो एक देसी नै बंद करके 5 दिन इंग्लिश चालण दो। देख, बात सुण फूफा, यो दारू वाला महकमा तो अपणा सुलटा कोनी, पैसे दे दिए, मैं तो उनने संभाल दूंगा। बेटा, पैसे तो तेरी बुआ ही बांटेगी। अरे कुलदीप, तेरी बुआ की बात का बुरा ना मान जिए भाई। देख, पैसा दे लिया, काम इसा हो है, बदनामी करवा दिया करे। और फिर तेरी बुआ ने लगभग बांट रखे हैं, थोड़े बहुत रह रहे सैं, तो एक दो लुगाइयां तक दे रखे। और बताऊं, पैसे पैसे ना बांटती मैं, जो लुगाई दिखे सै ना घर में, उसने चुंदड़ी पर रपिये टेक के दे के आऊं सूं। बुआ, मन्ने तो नू लागा, जब तू ये काम संभालेगी ना, खेल बिगाड़ेगी, कदे इलेक्शन ना हार जा। कि मैं ना हारां, इसी इसी बात ना करया कर, तने बेरा कितना खर्चा लाण लाग रही सूं मैं। तेरे हिसाब किताब के तने मिल जाएंगे। हाँ। जो बुआ भतीजे नै दिया करे, वो तेरी टाल कोन्या। ठीक सै। टेंशन ना ले। ठीक सै। अरे सुण। आजा चलां। परला मोहल्ला में जाके आई थी कि नहीं? खेतां में भी रहो 50-60 घर। सारा जाए खेतां वाला दाम। ढाणी आला, एक बार तड़के तड़के मन्ने और ले चालिए, दो चार जणे हैं मेरे जानकार वे, बढ़िया माल। हाँ भाई, ठीक सै। करे, तू चाल ले पड़े, ये चाल पड़ेगी। चाल तो सार सार वे उनका। सारा जाके तो आवां हाँ। हाँ भी भरा है, इब देखो देंगे कि नहीं देंगे वोट। ओ क्या करना, हाथी के दांत दिखाण के। किन्ने घूमे? अरे मैं तो घूम आया, तू के करवाण लाग रहा काका यो? के करवा दिया यार, तन्ने नू बेरा सै, वा मेरे गल में घल गी बुआ, खेतां में लेगी मन्ने वोटां खातर। तो तू क्यों, तन्ने बेरा उनके गेल म्हारी आच्छी उठ बैठ है यार, तू फिर भी। तू चिंता ना करे, मैं जो करण ला रहा हूँ, सही ए करूँ। उड़ा लेगी थी ना मन्ने वोट मांगण खातर, उड़ा मैं अपना ही निशान दिया, सिलाई मशीन पर गट्टा गट मोहर लग गई, चिंता ना करे तू। झूठ तो नहीं बोल रहा है, कदे सांप की ढाल तले तले डसदा हो। इतना विश्वास कोनी के तन्ने मेरे पर? कम है तो विश्वास करना पड़ेगा ना, और तो किमे चारा ए ना है। और अच्छी बात नू दूर होएंगे कदे। फिर तो ठीक सै भाई, क्योंकि भरोसा रख। मेरी बुआ का तो दिमाग सटक रहा है यार, फिर तू समझदार है। तो ना मानना तो के करूं, मन्ने तो समझाई थी अगली। कोई बात कोनी, होगी वा होगी। छोरी छापरी बुआ भाण अपने ठौड़ ठिकाणे सर अच्छी होया करे, लेकिन अगली का उल्टी दिमाग में चढ़ रही है। नू कहा, मैं तो गाम में सरपंच बनूंगी। कोई छोरी बनी भी देखी आज ती? और तू वो उनका बचपना है, उनने कर लेण दो। और आपां मेहनत करांगे तो अपनी मेहनत रंग लावेगी, और वे मेहनत करेंगे तो उनकी मेहनत रंग लावेगी। बचपना कोनी, घणी स्याणी हुआ, थमने ना बेरा, दो डंग आगे ही सोचा करो। और एक बात बता भाई, वा घरां जाण लाग रही लोगां के, लोग उसने समझांदे कोनी के? अरे थारी तो नरी उल्टी और कहो, क्यों मेरे पर थारी लड़ाई हो जाएगी भाई, आपस में कुंड बाज जाएगा। ना, ना, किमे मत ना कहो, वा बात रात नींद कोनी आओगी ना कि म्हारे गेल नू भी कर सके, कि म्हारा कुत्ता मामी ने भाऊ भाऊ करण लाग रहा है। तेरा इलेक्शन का बर्डन है, सिरदर्दी घणी है, इब तो मैं बताऊं के पाछे बताऊंगा, ये पड़ ले वोट बाट। इसी इसी कहो थी उड़े बैठी, अमित अर तो नू, अमित अर तो नू, मरने तो कोई बात कोनी, बात छुच्छक सारे भाई ही करया करें। अरे हम ही नहीं करांगे तो के गाम आले थोड़ा ना करेंगे, जिनका गाम आले चुगली करण लाग रही है। देखूंगे क्या एक दिन खाण ने दे देंगे उसने। भाभी, तू क्यों बावली हो रही है? तन्ने नू बेरा के गाम राम इसा बावला कोनी, गाम की चौधर तो गाम में ही रहोगी। गाम में घणे बड्डे, बुड्ढे, स्याणे आदमी सै, अर आज तक पहले के वोट कोनी पड़े। जब नुए इलेक्शन लड़न लग गए तो फिर दूसरे गाम के आगे सरपंच बन जाओगे। अरे कौन सा जिला पार्षद का, एमएलए का इलेक्शन थोड़ी है, गाम का मैटर सै, गाम का सरपंची का चुनाव सै। लोग मोहर मड़वाण खातर उड़े जाओगी बैठे के रोहतक। ठीक। समझ जाओगे मैं, ठीक सै, इतनी मत ना सोचो, जो होगा वो अच्छा होगा। देखे, 2 दिन हो गए, रोटी भी नहीं खांदा देवर ये तो। और नो लो। भाभी, मैं तो इतनी कहूँ, थम हौसला रखो, जीत तो आखिर में अमित की होनी है। चलो, इब घर ने चलांगे, चाय बना के पियाऊंगी थम मैं तो। वा भी म्हारी ए सै, इब जिसा करेगी, वो सहन हमने ही करना पड़ेगा, इब बाहर का तो कोई आओ कोनी। मेरे तो या समझ में कोनी आ रही, इसका उल्टी पट्टी दिमाग में बैठी कुकर है। कोई ना भाई, टेम पर सब कुछ समझ में आ जाया करे। हाँ लिया रे। चल। आजो कुलदीप, चाय बनाऊंगी, चाय पी लियो। इसी चाय पीण देगी चाय? ले भाई, तेरे बाबू की ख्वाहिश पूरी होगी, भगवान ने खूब सुनी, हैं? मैं तो न्यू कहूँ थी पहले आई, हके देख ले, मेरा बेटा बनेगा सरपंच, पर तू ना मानी। पर मन्ने के बेरा था अम्मा, या बात हकीकत हो जाएगी। देख ले, भगवान म्हारी सारी बात सुणै सै बोली। मेरा बेटा ने कितनी मेहनत करी सै, भूखे तिसाए माँ बेटा खूब हांडे सां वोट मांगदे, और गाम राम ने साथ खूब बढ़िया दिया। अर तम नू बताओ, मैं के थारी बात टालूं हूँ? ना। बस वो मन्ने एक भीतर ते डर होया करता, कदे थम हार जाओ, लेकिन भगवान ने चोखी सुन ली, हम जीत गए। ये मैं पक्की सरपंचनी बन गई। हाँ। मैं तो न्यू कहूँ, मेरे बाबू के कारण ही बण्या हूँ। जो इज्जत कमा रखी थी, उसे की बदौलत तो मन्ने आज ये सारे वोट मिले। आ जा बेटा, चलो ठीक है। ए तानिया। बुआ, फूफा। क्या बात है? कित जाण लाग रहे सो तम? अपने घरां जा सूं, और के करूंगी इब? ए बावली, घर तो तेरा यो सै, हैं? अर देख, मेरी बात सुन, तेरा भतीजा सरपंच बण्या सै, इसका किमे स्वागत करे अर किमे प्रोग्राम करांगे, न्यू क्यूकर जाओगे? ये म्हारे जले पर नमक छिड़कण लाग रही है। ना, ना, नणदेव, इसी बात ना सै, यो भी थारा ए सै। अर देख, सीधी सी बात सै, भाण बेटी तो अपणे ठौड़ ठिकाणा ही सुथरी लाग्या करे। हाँ, तो बस जाण लाग रही। उड़े ए बुआ, क्यों छो मान लाग रही है? यो घर भी तेरा है, हम भी तेरे हाँ, तो छो भी किस बात का? अर भतीजा भी तेरा है, पहले सरपंची तेरे आण लागेगी। ए, फलाणा सरपंच की बुआ रही, अर थमने भी खुश होणा चाहिए, हैं? अर देखो, मान सम्मान तो बढ़िया लत्ता कपड़ा सवामणी लगावांगे, अर दाऊं सारे नाचां वाचांगे, पाछे जाइयो, इतना तगाजा करण की जरूरत ना है। अर बुआ, खुशी का मौका है, अर तम न्यू नाराज होके जाओगे, अच्छा नहीं। बेटा, नाराज होके जाते, बताऊं कैसे? वो हमारी भैंस दूध कोन दे रही इनके बिना, तो हमने जाणा पड़ेगा। कोई बात कोनी, थारी भैंस दो दिन और ना देगी, हाँ। कित ले जाएगी दूध ने? इतने दिन सार लिया तो हाँ, अरे बताओ, रिश्तेदारां ने बुलावांगे, सारे पे मिलियो, बैठियो, हुक्का पाणी पियो, बतलाइयो। जब करा ना तू प्रोग्राम तो बता दी। ना, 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 नू नहीं करया कर सै बोली। अर रिश्तेदारी इसने खराब करवा दी। इसने चा चढ़ाया मेरे, अक सरपंच बनूंगी, सरपंच बनूंगी, बन तो गई। मेरे कान भी तो उसने भरे थे ने। किसने? बलबीर आले के छोरे ने। वो कुलदीप ने? हाँ। अच्छा, उसकी सिखाई बोल रही थी तू, मन्ने के बेरा था, मैं तो सोचा तू अपने दिमाग तै बोल रही सै। बिराणी सीख तो न्यू पत्थर ना पाड़्या करे। कोई बात ना, चलो भीतर चलो, भीतर बैठ के बतलावांगे अर बढ़िया सी चाय पीवांगे। बेटा, मैं गलती मानू, थारे ते मानू जी गलती। के गलती होती? बटेऊ चटेऊ गलती नहीं करया करते। अर फिर मैं बैठी सूं। हमने एक घर में देख, दो दो सरपंच खड़े हो गए। घणी बात म्हारा उरा कोई हिसाब नहीं होना। कोई बात मत ना बढ़ाओ। बेटी, ठीक सै? तेरी बुआ के समझ में कोनी आई, इसने यो चौधर का भूत मेरे पे चढ़ा दिया, अर ना अपने गांव की चौधर, बिराणे गांव के आदमी। माँ, मीठा बना ल्यूं के इब? हाँ बेटी, वो पूछ ले तेरे फूफा ने, के खाओगा, वो ही बना लिए। चाहे यो हलवा खाया करे फूफा, तो मने बेरा है। बस तो फिर वो ही बना लो, आ जाओ। चल। चलो। ये तो हलवा खा के चल लांगे फिर, क्यों रिश्तेदारी खराब करवावे?